तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं आप मन से हमर शादी के थोड़ा बहुत क्लिप हे, तेला शेयर करना चाहत हूँ, हमर वीडियो ला शेयर करना चाहत हूँ। काबर कि ओ समय में हाँ व्लॉग वगैरह नहीं डालत रहे हूँ, तो व्लॉगिंग नहीं कर पाए रहे हूँ। तो कोई कोई ऐसे वीडियो बनाए रहिसे, हमन शादी करत रहेन, तो वो वीडियो ला मैं आप मन के साथ शेयर करना चाहत हूँ। काबर कि बहुत दिन से मैं करना चाहत रहे हूँ। मैं हमर शादी के सालगिरह में आप मन ला दिखाना चाहत रहे हूँ हमर वीडियो ला। हमर शादी के सालगिरह के दिन ही वो वीडियो ला डालना चाहत रहे हूँ, आप मन ला दिखाना चाहत रहे हूँ, लेकिन कुछ कारणवश मैं ह नहीं डाल पाया हूँ। तो अभी खाली पीली का वीडियो डालूँ, ऐसे सोचत रहे हूँ, तो वीडियो ला देख डारे मैं ह। तो आप मन से मैं ह एक ना काय तेलहा तेलहा दिखत, अभी किचन में रहे हूँ तो संगवारी में। तो ये देख सकते हो, ये दे हमर फोटो, तो मैं दिनांक भी लिखा है, वैसे तो उल्टा दिखत हे, मैं हाँ ऐसे सामने से पकड़े हों ता। त बस आज आप मन ला मैं हमर शादी के वीडियो दिखाना चाहत हूँ। कहाँ करे हन, कैसे करे हन, और वो हमर फैमिली मन आए रहिस कि नहीं, कौन कौन आए रहिस हे, और कैसे शादी करे हन, वो सब चीज आप मन ला मैं बताना चाहत हूँ। तो स्टार्ट करथन। इसलिए पवित्र देव को साक्षी मानकर आप लोग लेंगे सात, सात फेरे का साथ है, सप्त ऋषि सारी दुनिया में। सात फेरे लेने के लिए आप लोग तैयार हैं? हृदयपूर्वक पवित्र मन से कि नहीं? हाँ? तो सात फेरे में तीन फेरे मुकुट की अर्थ धर्म संस्कार को पवित्र देव मानते हैं। इसलिए पवित्र देव को साक्षी मानकर आप लोग लेंगे सात, सात फेरे का साथ है, सप्त ऋषि सारी दुनिया में। सात फेरे लेने के लिए आप लोग तैयार हैं? हृदयपूर्वक पवित्र मन से कि नहीं? हाँ? तो सात फेरे में तीन फेरे मुकुट की अर्थ धर्म संस्कार। स्वाहा, प्रियकर्मणाय नमः स्वाहा, आदित्याय नमः स्वाहा, भास्कराय नमः स्वाहा, सूर्यदेवाय नमः स्वाहा, रुद्रदेवाय नमः स्वाहा, भीमादेव्यै नमः स्वाहा, शांतिदेवाभ्यो नमः स्वाहा। ओम वज्राय नमः स्वाहा, ओम उजागराय नमः स्वाहा, ओम वामराय नमः स्वाहा, ओम रुद्राय नमः स्वाहा, नमः स्वाहा, प्रियकर्मणाय नमः स्वाहा, आदित्याय नमः स्वाहा, भास्कराय नमः स्वाहा, सूर्यदेवाय नमः स्वाहा, रुद्रदेवाय नमः स्वाहा, भीमादेव्यै नमः स्वाहा, शांतिदेवाभ्यो नमः स्वाहा। ओम वज्राय नमः स्वाहा, ओम उजागराय नमः स्वाहा, ओम वामराय नमः स्वाहा, ओम रुद्राय नमः स्वाहा। संगवारी हो, ये वाला समय में अपन आप ला संभालना बहुत ज़्यादा मुश्किल हो जाथे। ये ऐसे पल होथे ना, जब एक भाई अपन बहिनी के हाथ ओकर होने वाला पति के हाथ में देथे। ये समय आप मन अपन आप ला रोए से नहीं रोक पाओ संगवारी हो। ये वाला समय मोर ले बहुत ज़्यादा, मतलब, इतना कठिन रहिस हे ना, मैं कैसे करके अपन आप ला संभाले हूँ। कितना मुश्किल होथे ना ये समय, जब एक बेटी अपन घर ला छोड़ के जाथे और दूसर के घर में अपन आप ला ढालथे। सोच के देखो ना संगवारी, कितना ज़्यादा मुश्किल होथे। बेटा तो अपन घर में रहिथे, लेकिन बेटी के लिए कितना मुश्किल होथे, कितना तकलीफ होथे ये समय में। मोर तो मम्मी पापा भी नहीं रहिस हे मोर शादी में, बस मोर जीतू भैया आए रहिस हे। वो दिन ला जब याद करथों ना संगवारी हो, यहाँ। कहाँ रुकोगे? यहाँ। ठीक है? हाँ? तैयार हो? चलो। स्वाहा। छोड़ो। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। ऐसे ही घूम के, ठीक? सीधा। और ये दे संगवारी हो, हमर शादी के विवाह प्रमाण पत्र। और देख सकते हो, पूरा नाम भी लिखे, आर्य समाज, माँ मरही माता मंदिर, देख सकते हो। और डॉक्टर भीमराव अंबेडकर हॉस्पिटल, मेकाहारा के बाजू में रायपुर। एहा शादी के प्रूफ हरे। वैसे तो हमन ला प्रूफ के जरूरत नहीं रहिसे, काबर कि हमन एक दूसरे ले बहुत ज़्यादा मया करथन। तो फिर भी से अगर ऐसे कभी मत होए, भगवान ऐसे कभी मत करे। ये शादी ला कोई तोड़ना भी चाही संगवारी, तो नहीं टूट सके हमर शादी ह। और वैसे तो हमन ला एकर जरूरत नहीं रहिसे, काबर कि हमन दोनों एक दूसरे से बहुत ज़्यादा प्यार करथन, बहुत ज़्यादा मया करथन, तो एकर जरूरत नहीं रहिसे। फिर भी से अगर ऐसे होथे ना संगवारी, कभी कभी कि कोई ऐसे सिचुएशन आ गे कि हमन ला नहीं रहना, ऐसे भगवान कभी ऐसे सिचुएशन ही मत लाए। तो फिर भी से ये सबूत है, मतलब हम दोनों एक दूसरे से अलग भी होना चाहबो, खुद भी होना चाहबो, तो हमन ला कोई अलग नहीं कर सके। और के खुद सर्टिफिकेट है, हम दोनों के मर्जी के खिलाफ हमन अलग नहीं हो सकन। हमन दोनों ही चाहबो कि हमन ला साथ में नहीं रहना करके, तभे एला दे जाथे। तो संगवारी, अब आप मन सोचत हो कि मोर फैमिली के सिर्फ मोर भैया बस कैसे आए रिस करके और मोर मम्मी पापा कैसे नहीं आए रिस करके, तो आप मन ला बता देना चाहत हूँ, बोबो के पूरा फैमिली मन गे रिसे, मम्मी पापा गे रिसे, ओकर बहन गे रिसे, ओकर भाई भी गे रिसे, तो सब कोई गे रिसे संगवारी हो। तो मोर फैमिली से सिर्फ मोर भैया आए रिसे। तो एक झन घर में चुलबुली रथे ना संगवारी, तो मैं अपन घर में, मतलब मोर मइके में, अपन घर में मैं ह चुलबुली रहे हूँ। ईशा और मैं, ज्योति और मैं, दोनों झन हमर घर में बहुत चुलबुली हरन, अभी भी हरन वैसे ही। तो वही मम्मी पापा मन जल्दी से शादी नहीं कराना चाहत रिसे, मतलब अपन हमसे दूर नहीं भेजना चाहत रिसे। स्टार्टिंग में राजी रहिस मम्मी पापा मन कि हाँ, बोबो के साथ ही शादी कराना कर, फिर अचानक से ओकर माइंड चेंज हो गई। मतलब एक ठो दिल में लगथे ना कि बेटी ला अपन आप से दूर नहीं करना है करके। सिचुएशन ऐसे आइस ना कि मोर शादी ही जल्दी नहीं करवाना चाहतिस मम्मी पापा मन ह। मतलब 2-3 साल वेट कर ले, 5 साल वेट कर ले, फिर ओकर बाद शादी करबे करके मम्मी पापा मन बोलत रहिस। ओ जगह में मैं रहती हूँ तो मैं भी ऐसे करती हूँ संगवारी, है ना। अब ओमन माँ बाप हरे, है नी, तो इसलिए शादी नहीं कराना चाहत रहिसे। फिर भी मैं यहाँ आए हूँ। बुबू मन हमन ला, मतलब मोला, बुबू ह मोला रात में लाए गे रहिसे गाड़ी में, फिर आहन, फिर जस्ट आहन, फिर अगले दिन हमन सुबह शादी करे हन। फिर शादी वादी करे हन, फिर करीबन मैं हाँ 1-2-3 महीना तक से मम्मी पापा से बात नहीं करे हूँ, और ओमन भी मोर से बात नहीं करिसे। मतलब मोर भैया वैया बहन वहन सब बात करत रहिसे, सिर्फ मम्मी से बात नहीं हो रहिसे और पापा से बात हो रहिसे। तो अब मन में एक ठो डर नहीं रहथे संगवारी हो, पता नहीं आगे चल के का हो जाही, कैसे हो जाही। यहाँ 10 साल के रिलेशनशिप वाले मन भी टूट जाथे, है नी, तो डर लगत रहिस मोला और हमारे यहाँ के बुबू ला भी, ऐसे कुछ हो मत जाए ऐसे करके। तो ओकर वजह से हमन शादी करेन। घर के मन भी बोलत रहिस मम्मी पापा मन कि शादी कर लो, शादी कर लो, काबर कि शादी से पहले भी यहाँ हमारे घर में आना जाना करत रहे हूँ। 1-2 साल तक तो मैं कंटिन्यू आना जाना करे हूँ। यहाँ रहा भी 1 महीना 2 महीना तक से। मम्मी पापा ला पूरा पता रहिसे, दोनों फैमिली में पूरा। मम्मी पापा मन हा मोला जल्दी से घर आ जा, घर। मैं यहाँ, जब यहाँ मैं रहा ना संगवारी, मैं घर जाहूँ बोलो ना हमारे घर, तो मोला जान ही नहीं दे। शादी करबे भी मोला कुछ कुछ मोर जैसे फॉर्मेलिटी चाहिए रहिसे, मोर सर्टिफिकेट, 10वीं के अंक सूची, ये सब चाहिए रहिसे, मार्कशीट वगैरह, तो लाए बर जाहूँ करके, तो हमारे यहाँ के पापा मम्मी मन जान नहीं देइसे कि ये सोच के कि एक जाही तो दोबारा नहीं आए करके। तो हाँ, ऐसे सिचुएशन ऐसे। और यहाँ के मम्मी पापा मन बहुत ज़्यादा प्यार करथे, अपन बहू नहीं, अपन बेटी की तरह रखथे, अपन बेटी मन से भी ज़्यादा प्यार मोला करथे। हाँ, त वैसे ही सिचुएशन है संगवारी हो, तो हमन जल्दी से शादी कर लेन। और 2022 में हमन शादी करे हन, एमे लिखा है, 2022 दिनांक 13 तारीख, 12वां महीना, 13 दिसंबर। हाँ, 13 दिसंबर को हमन शादी करे हन और 2022 में करे हन संगवारी हो। 2 साल हमर शादी ह कंप्लीट हो गई, 2 साल। त बस ऐसे ही कुछ सिचुएशन रही संगवारी हो। वैसे तो अच्छा ही बीतिस हे, सब ठीक है अभी, दोनों फैमिली ठीक है और बातचीत भी चलथे। मोर मम्मी पापा आना जाना, मोर घर में आना जाना करथों, सब चीज, ओमन यहाँ आथे जाथे, सब चीज ठीक है। बस यही रही संगवारी हो, बाकी तो आप मन देखत हो कि वीडियो अच्छा से बनात हन और सुंदर वाला पति भी मिले मोला। त कैसे लगिस संगवारी हमर शादी के वीडियो देख के आप मन ला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और हाँ, ये मंदिर के नाम हरे, देख सकते हो, माँ मरी माता मंदिर, आर्य समाज, ये रायपुर में है संगवारी हो। और ये हेवे अम्बेडकर हॉस्पिटल मेकाहारा के पास। तो ये देख सकते हो संगवारी, ये हरे हमार शादी के फोटो और माता के ओ दे फोटो खिंचा हरे, यहाँ पे देख सकते हो, ये दे। एला हमर शादी के सालगिरह में मैं बुबू ला गिफ्ट करे रहे हो। देख सकते हो, अब बुबू ह तो मोला नहीं बोले है ना जी कि "Happy anniversary my dear husband" जी करके, है नी, मैं ही देवा संगवारी हो। बस यही हरे हमर शादी के सर्टिफिकेट संगवारी हो। जन्म जन्म जो साथ निभाए, एक ऐसा बंधन बन जाओ।